निरखत मंदिर गयो कपि तहवाँ। हनुमान जी जब लंका गिस तब, कुंभकर्ण सोवत रह जहवाँ। अति अकार तन चितै न जाई, 34 जोजन के चकराई। 16 आदमी गाड़ी में चढ़ के गिन के खन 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 घंघरा। अब वो गाड़ी सीधा नाग के सोझ में पहुंचे रहिस किथे। जब चर चर कोस के मेछा ल देखिस न, त गौंटिया किहिस, "भाई रामलाल, गाड़ी इही मेर खड़ा कर।" अउ जीभ ल थोकन ओकर ऐंठ। जतका जल्दी हो सके, ये मेर ले खसक अउ ओकर टोंटा जाके ओ मेर मसक। काबर सरस्वती जब कंठ में बैठथे, जिभ्या में बैठथे, तो बोलने वाला जितना चाहथे उतना नहीं बोल सके। कितना बोलथे? जितना सरस्वती चाहथे उतना बोलथे। कलाकार मन के भी वाणी में सरस्वती निवास करथे, तब एक से एक शब्द मुंह ले निकलत रहिथे। ठीक है, कलाकार जब मंच में बैठथे तो ओकर वाणी में अलग फोर्स रहिथे। काबर फोर्स रहिथे? सब देवी देवता के वंदना करथन, तो देवी देवता मन के पूरा पावर हमन ला मिले रहिथे, अउ ज्यादा नहीं, कुछ अंश रूप में मिले रहिथे। अउ जहाँ मंच उतरबे, मंच उतरबे ना, वो फोर्स नहीं रहे। मैं अनुभव करके देख रहे। लखन श्री रामचंद्र की जय। एक झन सामने में घलो कहि देथे, मुंह ऊपर में कहि देथे, मंच में बैठत तो अलग लगथे गुरुजी, अउ खाल्हे में उतरत त आने लागथे। अरे खाल्हे में तो गली में रेंगत हस जी, दुकान में खड़े हस, तो पान ठेला में खड़े हस, खेत खार में घूमत हस, वहां थोड़े देवी देवता सुमरन करते हैं। मंच में बैठे के बाद, मंच में बैठे के पहली देवी देवता सुमरन हो जाता है। ये बहुत जरूरी है। तो सरस्वती माता जेन चाहथे, आदमी उही शब्द के प्रयोग करथे। तो विधाता ब्रह्मा जी कथे, एकर वरदान वाक्य में कुछ फेर बदल करे लगही भोलेनाथ। इंद्रासन, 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 ऐसे सोचे नहीं कुंभकर्ण, इंद्रासन। तो ई के जगह में नी कर दिस। हो गे। अब वो इंद्रासन के जगह में नींद्रासन हो गे। जागव अउ सुतव अपन अपन जगह में रहिस हे। जागव दू अक्षर के, सुतव दू अक्षर के। 6 महीना अउ 1 दिन, ई भला अल्टी पल्टी करिन ओमन। जेन 6 महीना जागव, 1 दिन सुतव, तो ओकरे जगह में कुंभकर्ण कहि डरिस, 6 महीना सुतव, एक के दिन जागव। ये कहि डरिस। बाद में कुंभकर्ण ला पता चलिस कि भोलेनाथ, मैं तो 6 महीना जागव, 1 दिन सुतव, ऐसे सोचे रहेंव प्रभु, मैं तो आय कहत वाय कहि परेंव, आन कहत आन हो गे। वो तो 6-6 महीना सुतिहंव तो खर्राटा कमाए जात रहूं, हैं? नींद के हवाले, ज्यादा नींद लेना मौत की निशानी माने गे। ज्यादा सुतने वाला आदमी शरीर सुस्त रहिथे, काम करने वाला आदमी शरीर ह चुस्त, दुरुस्त, तंदुरुस्त रहिथे, ओला अर्थिंग बहुत मिलथे। उखरा पांव खेत चल देथे, मुही पाल ला देख डरथे, धान पान ला देख डरथे, लकड़ी फाटा थोरे कोनो काट के लेगे, उहू ल देख डरथे। हरियाली के हरा भरा पूरा खेत खार के दर्शन करथे तो आंखी के ज्योति घलो बढ़थे। उखरा पांव रेंगथे तो अर्थिंग मिलथे। अर्थिंग कहाँ से मिलथे? जमीन से मिलथे, फ्लोरिंग में अर्थिंग नहीं मिले। लखन श्री रामचंद्र की जय। अगर घर भुइयां के रहिथे तो रोज के लिपाथे, अउ लिपाथे माने गौ माता के गोबर में लिपाथे, दिन के दिन वह शुद्ध होवत जाथे, पवित्र होवत जाथे। खैर, परिवर्तन के दिन है, है ना? कोनो बात ला गलत साबित नहीं करे जा सके। जो हो रहा है, अच्छा हो रहा है। ता ये तो 6 महीना जागव, 1 दिन सुतव, ऐसे सोचे रहेंव प्रभु। ये तो 6 महीना सुतव, 1 दिन जागव, किधर है? तो एमा कोई संशोधन के जगह नहीं है। शंकर भगवान कथे, एमा कहाँ संशोधन के जगह कुंभकर्ण? ते मांग डरे, हमन दे डरे, तहूँ कहि डरे, हमहूँ कहि डरे। तो कैसे करंव गुरुदेव? भोलेनाथ ला कहाथे कुंभकर्ण, कैसे करंव? तो बताइस शंकर भगवान, संतोष कर कुंभकर्ण, संतोष कर। काबर? संतोषी सदा सुखी। और हम सब ला संतोष करना चाहिए, मात्र कुंभकर्ण वाला संतोष नहीं करना चाहिए। जेन भी मिल गे समय अनुसार, है ना? अउ कोनो दिन सागे पान ह नहीं रहे, अरे नून मिर्चा खा लेना, काली जुआर खा लेवे, तीन के जगह पांच पीठ खा लेवे, का फरक पड़थे? आदमी भूख म थोरे मरथे माता राम हो, आदमी ह बदहजमी म मरथे, दलिद्री म मरथे। नंगत के फोकट के पइस, त नंगत के खइस कहिथे। हाँ, कभू देखे नहीं थे, हपट परी थे, ये घलो कहिथे। नौकरा गोठ। तो भूख में आदमी नहीं मरे, बदहजमी म मरथे, दलिद्री म मरथे। कुंभकर्ण संतोष कर बेटा, संतोषी सदा सुखी। जेन आदमी के जीवन में संतोष नहीं है, तो जान ले सबले बड़े कंगाल है, और जेकर जिंदगी में संतोष है, तो जान ले सबले बड़े हुई है मालामाल है। और संतोषी काम कहाँ रहिथे? जेन घर में शुभ और लाभ रहिथे, उही घर में संतोषी माता रहिथे। और ये शुभ लाभ कहाँ रहिथे? तो जिहाँ गणेश भगवान रहिथे, उहें रिद्धि अउ सिद्धि रहिथे। और जेन घर में रिद्धि अउ सिद्धि है, तेने घर में वृद्धि अउ समृद्धि है। ये शुभ अउ लाभ गणेश भगवान के बेटा है और संतोषी है ओकर बेटी है। यहाँ वहाँ जहाँ तहाँ मत पूछो कहाँ कहाँ है संतोषी माँ, अपने संतोषी माँ, अपने संतोषी माँ, अपने संतोषी माँ। यहाँ वहाँ जहाँ तहाँ मत पूछो कहाँ कहाँ है संतोषी माँ, अपनी संतोषी माँ, अपनी संतोषी माँ, अपनी संतोषी माँ, अपनी संतोषी माँ। जल में भी, थल में भी, अतल वितल में भी, कण कण में है माँ, अपनी संतोषी माँ, अपनी संतोषी माँ, अपनी संतोषी माँ, अपनी संतोषी माँ। जल में भी, थल में भी, अतल वितल में भी, कण कण में है माँ, अपनी संतोषी माँ, अपनी संतोषी माँ, अपनी संतोषी माँ, अपनी संतोषी माँ। गिरिजा सुत गणपति की बेटी, वो है बड़ी भोली, वो है बड़ी भोली, वो है बड़ी भोली। देख देख के जिसका मुखड़ा हर एक दिशा डोली, हर एक दिशा डोली, हर एक दिशा डोली। आओ रे भक्तों, ये माता तो हम सब, सबकी हम डोली। जो मांगोगे वही मिलेगा, भर लो रे झोली। हाँ, हाँ, भर लो रे झोली। हाँ, हाँ, भर लो रे झोली। उज्ज्वल उज्ज्वल, निर्मल निर्मल, उज्ज्वल उज्ज्वल, निर्मल निर्मल, सुंदर सुंदर माँ, अपनी संतोषी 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 माँ। प्रेम से बोल संतोषी माता की जय। जय। दुनिया ल बचाए खातिर बर ब्रह्मा जी और भगवान शंकर सरस्वती ल प्रेरित करिस। और कुंभकर्ण जेन मांगत रहिसे, 6 महीना जागंव, एक दिन सुतंव, ओ कहि डरिस, 6 महीना सुतंव, एक दिन जागंव। रावण सोना मांगे हे तो लंका रूपी सोना पाइस, कुंभकर्ण सोना मांगिस तो 6-6 महीना के सोना पाइस, और विभीषण सोना मांगिस तो भगवान के चरण कमल के प्रेम माने भक्ति रूपी सोना पाए। सबके हृदय में भगवान के भक्ति हे, तब अतका बजे रात के 8 बजे के शुरू हे कार्यक्रम, है ना? 2.5 घंटा हो गए, 11 बजे ले चलाबो तो ठीक है, 10:30 बजने वाला है। भक्ति नहीं रहिती, श्रद्धा नहीं रहिती तो अतका बेरा ले, है ना, भगवान की कथा नहीं सुनत रहते। नौ ठन भक्ति, तो नौ ठन भक्ति में एक भी भक्ति जेकर हृदय में रथे, भगवान कथे, वो आदमी मोला बहुत प्रिय। सौरी माता करा बोले, नव महुँ एकौ जिन के होई, नारी पुरुष सचराचर कोई। सो अतिशय प्रिय भामिनि मोरे, सकल प्रकार भगति दृढ़ तोय। जेन भक्ति रूपी सोना न खियावय, न जुन्नावय, न मिलावय, न पतरावय, न सिरावय, न खियावय, तेन भक्ति पाए। भक्ति रूपी खांटी सोना ल विभीषण पाए। और भक्ति बिना आदमी की जिंदगी ह कोई अर्थ नहीं होय। साग पान म सरी सामान ल डाले हे, और साग पान में कहूँ ते नमक ल नहीं डाले हे, हाँ, तो कोई कीमत नहीं है। काहीं सामान ल झन डाल, लेकिन नमक भर ल डाल दे, खवैया खा ले। जेन आदमी बूता करे रथे ना, तो कइसनो रांध पसा के दे दे, बिल्कुल वो खा लेथे। अच्छा, कतको झन मन के आदत तो होथे माता राम हो, वो खात तो चिटपोट नहीं करे। जेन सथरा में आ जाथे भोजन, ओला बिल्कुल प्रणाम करके, आचमन करके, भगवान ला भोग लगा के ग्रहण करथे। नमक कम हे, त मिर्चा ज्यादा होगे, त हरदई लागत हे, कुछ नहीं बोले। माने जे जनम अउ जेवन एक बार बनथे, ओला दोबारा नहीं बनाए जा सके। दार ह गढ़ा गे तो पसिया ल डार दे, हैं? पनियर पानी हे तो थोकन एक पानी एक हऊ खौला दे। लेकिन जहाँ तक ये चावल के बात हे, अन्नपूर्णा माता के बात हे, भात एक बार कहूँ बन गे, जइसना बन गे, ओला दोबारा वो खौलावत उलावत नहीं बने। हाँ, चिपरी हे, हाँ, तो एक डबका डबकन दे, बनबे नहीं करे। गिल्ला हे, हाँ, तो वो डबकावत नहीं बने। एक बार जौन बन गे, और सबसे बड़ी बात, जहाँ तक के बाजा गाजा के बात हे, गाना के बात हे, तो प्यार से बजाना चाहिए, प्यार से गाना गाना चाहिए, उसने प्यार से भोजन बनाना चाहिए। और जब प्यार से भोजन बनाए हे महतारी मन, बहिनी मन, बेटी मन, तो खाने वाला के भी फर्ज बनथे कि प्यार से भोजन करना चाहिए। लखन सिया रामचंद्र की जय। अगर प्यार से बनाए हस तो निश्चित वो मिठाही, अर्थात भक्ति बिना जीवन निरर्थक है। जैसे नमक के बिना सब्जी निरर्थक है। आदमी शक्कर बिना जी जाथे, लेकिन नमक के बिना नहीं जिए सके। हाँ, नमक के बिना नहीं जिए। हजारों लाखों आदमी मिलही जेन चाय नहीं पिए, लेकिन हजारों लाखों आदमी तो नहीं मिले जेन नमक नहीं खाए, ऐसे नहीं आदमी नहीं मिले। नमक खाही तो नून मिर्चा में खाही, बासी में नून डाल के खाही, ते पेज में नून डाल के खाही ते। तो नमक हे ना, हाँ, हड्डी ला मजबूत रखथे। ता धनहीन कहे धनवान सुखी, धनवान कहे सुख राजा को भारी। राजा कहे महाराज सुखी, महाराज कहे सुख इंद्र को भारी। इंद्र कहे चतुरानन को सुख, ब्रह्म कहे सुख विष्णु को भारी। तुलसीदास बिचारि कहे, हरि भक्ति बिना सब जीव दुखारी। गिद्धराज जटायु मांगे भगवान करा त भक्ति मांगे हे, केवट ल दे हे भगवान ह त भक्ति दे हे, तारा ल दे हे भगवान ह, तो भक्ति दे हे। सौरी माता ल दे हे, तेन नौ नौ ठन भक्ति ल दे हे। हनुमान जी महाराज मांगे हे तो भक्ति ल मांगे हे, भगवान शंकर मांगे हे राम करा हाथ ल मांगे तो भक्ति ल मांगे हे। अभी सत्संग ल मांगे हे, दिही सत्संग ल। काबर सत्संग म तोर कथा होथे प्रभु, तो सत्संग ल घलो दे मोला, ताकि तोर कथा सुने बर मिले अउ तोर चरण कमल के मोला भक्ति दे, जेमा मोला शांति मिले। पद सरोज अनपायनी भगति सदा सतसंग। प्रेम से बोल शंकर भगवान की जय। दुनिया में कोनो दुखी नहीं है माता राम, कोनो सुखी नहीं है माता राम, काहीं काहीं दुख में सब कोनो दुखी। कोनो तन के दुखी, कोनो मन के दुखी, कोनो धन के दुखी उदास। थोड़े थोड़े सब दुखी, सुखी राम के दास। जे राम के दास हे अउ जे राम के पास हे, तेकरे जीवन ह ऊंचास हे, है ना? जेकर तीर म राम हे, तेने ला आराम हे, ओकरे हाथ में चारों धाम हे, अउ वही भक्त के दुनिया दुनिया में नाम हे। अउ जेकर तीर म राम नहीं हे, ते जान ले, सियान मन कहे, ओकर जीना हराम हे। हो गे? जहाँ राम तहाँ आराम। कोनो अपने दुख म दुखी हे, जैसे कोनो खटिया म पड़े हे, तो वो तो दुख पाते हे। अब वो देखे ल कहिथे हैं, जब देखथे त, तो वो देख के दुख पाथे, अरे राम, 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 बहुत भोगत हे हमर जी, बहुत तकलीफ में हे ना। देख, वो तो तकलीफ में हवे ते, खटिया में पड़े हे ना, वो देखइया देख के तकलीफ में पाथे, ठीक हे? ओकर ले नहीं देखे रहिथे, तेने बने। अब कई झन मन ह, त एक झन अपन दुख म दुखी हे, एक झन ओकर दुख ल देख के दुखी हे, एक झन इसनो हे दुनिया में, जेन दूसर के सुख ल देख के दुखी हे। मोला हजारों आदमी कहिथे, बहुत पैसा हे तोर करा, बहुत पैसा तोर करा, त गाड़ी में कतना डीजल लागथे, तेला कहाँ सोचथे हो? तो कौन श्री रामचंद्र की जय। पहले डीजल डलवाथन, नहीं जी? हाँ। तो पानी थोड़े डालबे वो। हमन भले पानी पी के निकलथन, यहाँ तो वो पानी पिए हन, अभी उठे तो वो एक गिलास पानी पिए हन, तो उसना थोड़े बनी हो। बहुत पैसे, बहुत पैसे, बहुत पैसे, माने आदमी दूसर के सुख ल देख के दुखी हो जाथे। ये मोला देख ले, आज दू गाना गाथे तहाँ ले, पैसे, पैसा, पैसे, पैसा। का करबे, दुनिया बहुत विचित्र हे। दूसर के सुख ल देख के दुखी हो जाथे आदमी, मरना घलो नहीं आवे इसे। तो ओकर कहे म कोनो मर जाही, न ककरो कहे म कोनो मरे अउ न ककरो कहे म जिए, मरे हे, मरे हे, जिए। मारने वाला है भगवान, बचाने वाला है भगवान। अब कुंभकर्ण हे छै छै में दुनिया, कुंभकर्ण ल देख के ब्रह्मा डराइस काबर? 136 कोस के शरीर रिहिस ओकर। पहिली बचपन में मैं सुने रहे हूँ, बाद में अचानक कहीं पढ़त पढ़त भूल पड़ जाए। और बिल्कुल पठन पाठन करते रहना चाहिए आदमी, कहीं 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 मिलत रहथे। निरखत मंदिर गयो कपि तहवा, हनुमान जी जब लंका गिस तब, कुंभकर्ण सोवत रह जहवा, अति अकार तन चितै न जाई, 34 जोजन के चकराई। जोजन तीन तीन के काना, 17 जोजन बाँह अजाना। 22 जोजन जाँघ लमाई, 2 जोजन रहे मूँछ बढ़ाई। चार चार कोस के मेछा हे अंदर, इतना भयानक शरीर ओकर। बिलासपुर चिंगराज पारा गे रहे हो ना रामायण में नवधा में, ये रिकॉर्डिंग हो गई थी, वो रिकॉर्डिंग ह मार्केट में आ गई। वही मार्केट के कैसेट ह इतना चले रहिसे, हाँ, भयंकर चले रहिसे। और मध्य प्रदेश छत्तीसगढ़ एके ठन रहिसे, विभाजन नहीं हो रहिसे, तब के ये कैसेट बने रहिसे मोर। और सबसे बड़ी बात, नवधा रामायण के नाम से अगर मध्य प्रदेश और छत्तीसगढ़ में कैसेट बनी तो मोरे कैसेट बने रहिसे, लखन श्री रामचंद्र की जय। ओकर बाद हम लोग के उतारा सब बनिसे नवधा रामायण के नाम से, मैं इनकम टैक्स वगैरह पटाए बर नहीं लगे। ऐसे आयो। चार चार कोस के मेछा हे एक डहर। पुराना सियान मन ल देखे ना, चूरा पहिने रहे, पगड़ी टाँसे रहे, माथा भर तिलक लगे रहे, बघनखा वाला पनही पहिरे रहे, कर्रस कर्रस वो बाजत रहे। हाँ, गली में रहिगे, कइसनो मुड़ उघरा रहे तेनो, हाँ, तुरंत ढंका जाए। अउ ये दे, अइसे ही खाए रहे हो। बहुत असर पड़थे एकर से माता राम हो, हाँ। अउ तब दुनिया बोले, मूछ है तो बहुत कुछ है। और मूछ नहीं है तो समझो कुछ। लखन श्री रामचंद्र की जय। काबर एक ही झन सियान ल देखथे, हकीकत में दसों झन महतारी के मुड़ खुल्ला हे, तुरंत वो ढक जाथे। ओके, अतका असर पड़थे। बहुत लिहाज करें पहिली सियान मन के, अउ लिहाज करेच के रामचरित मानस में जामवंत के बहुत सम्मान होय हे, पूरा बानर भालू मन के द्वारा सम्मान होय हे, भगवान राम के द्वारा सम्मान होय हे। सियान मन के कभी अपमान नहीं होना चाहिए। आज मोला अगर 49 साल हो गे रामायण गावत, तीसरी चौथी पढ़त रहेंव तब के गावत हंव, तो सियान मन के आशीर्वाद हे। सियावर रामचंद्र की जय। मोर माता पिता गुरु के आशीर्वाद। कभी भी सियान मन के अपमान नहीं होना चाहिए। सियान मन के संगति में बइठ, तो सियान मन अपन अनुभव के किताब ल बिल्कुल सामने खोल के रख देथे। ओकर बाद देख ले कोन पृष्ठ में का लिखा हे, कोन दोहा नंबर में का लिखा हे, कोन कांड में का लिखा हे। सज्जनों, आज भक्ति बिना, हाँ, चार चार कोस के मेछा एक डहर के, तो कई झन मोला पूछथे घलो कि मेछा के बारे में पूछे, अब दुनिया मेछा मारथे। षट मास के नींद तेहि सोवत भीतर लंक, बाजत ढोल जुझाऊ जिमि जागत नहीं असंक। 136 कोस के शरीर। तो बचपन में सुने रहेंव अपन पिताजी के मंडली में, ओकर टीकाकार के मुंह ले सुने रहेंव। आज दुनिया में कोई मन उहाँ गावत बजावत हों। ओकर बताए सूत्र धर के हम इहाँ गावत बजावत। तो गांव के मन ना 10-12, 14 झन मिल के गौंटिया गाड़ी में बैठ के गिन के घंघरा उंघरा फांदिन, घंघरा उंघरा बांधिन, अउ घंघरा बिला ल फांदिन, बढ़िया चर जुड़ा के गौंटिया गाड़ी में देखे गिन के कुंभकर्ण। इधर भी, ये जगह गांव है ना, खैंदा गांव, खैंदा, खैंदा, शिवनाथ अउ श्री राम रीस दू भाई, है ना? हमन तबलहा दुनों गे राम देखे बर। अब्बड़ बेरा ले घर में रहे में, ओकर बाद तो कई बार गे हंव कार्यक्रम में उहाँ में। तो मैं अपन ढंग से पूछेंव घर के मन ला, 10-10 रुपया देंव दुनों झन ला। बहुत दिन के बात हे, वो वक्त छोटे छोटे रिहिस। तो घर वाले मन ला पूछेंव मैं, जब इकर मस्तक अलग हे, सीना अलग हे, पेट अलग हे, तो मानसिकता घलो अलग हे। तो जइसे एक झन कहूँ खेलहूँ कहत होही, अउ एक झन कहूँ सुतहूँ कहत होही, तो ओतका बेर के सिचुएशन का रहिथे? तो बताइस घर के मन ह, वो सुतथे तेन अपन आँखी कान ल लोमे रहिथे, वो खेलत रहिथे तेन कोपा ल दिलावत रहिथे। ये दे, कहना के बात हे। लखन श्री रामचंद्र की जय। कवर्धा क्षेत्र कलाकार मन ला लाके घलो दिखा रहे हंव। माने कइसने कुंभकर्ण हे, कइसने कुंभकर्ण देखे बर जाथे, देखे बर जाथे, जिज्ञासा प्रकट हो जाथे। जेकर गांव में रामायण गाबो जाथे, रहिथे ना, ते मन कभू कभू मोर गांव जाथे टोनाटार। ते इहें के तो टोली मंडली वाले मन हमर गांव गे रिहिस का हो? हाँ, गे रिहिस हे। तो ओकर घर कति डहर हे? तो मोर घरे चल देखे बर जाथे, कतको झन मन माता राम मन जाथे, तेन ओकर घर ल देख के आबो, बैठ के आबो, अइसे। माने जेकर नाम ल जादा सुनथे, तो आदमी ओकर घर कुरिया ल गांव घलो देखे के इच्छा प्रकट करथे, अइसे कहा। अब 15-16 आदमी गाड़ी में चढ़ के गिन के थे, खन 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 घंघरा। अब वो गाड़ी सीधा नाक के सोझ में पहुंचे नहीं सकिस। जब चार चार कोस के मेछा ल देखिस ना, तो गौंटिया कहिस कि भाई रामलाल, गाड़ी ल इही मेर खड़ा कर दे। बइला मन ल ढील दे, चक्का म बांध दे, एक एक मुठा पैरा दे दे। इही मेर ले उतर के जाबो। काबर? ओती डोंगरी दिखत हे, त चार चार कोस के मेछा नहीं दिखही डोंगरी हे। नहीं बैसाखू, हाँ, बने कहाथस दाऊ। आधा झन उतरे रहिन हे, आधा झन चघे रहिन हे। ओतके बेर कुंभकर्ण लंबा सांस लीस, कहिथे, अब इंकर गाड़ी नाक के सोझ म खड़े, नाक के सोझ म खड़े। त लंबा सांस लीस। आज भी आदमी हर कभी छोटे सांस लेथे, कभी ऐसे सुते सुते निंदा म लंबा सांस लेथे। ककरो नाक एकदम हार्वेस्टर चलत रहिसे, भड़ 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 भड़, तो वो पास सुते तेकर नींद नहीं पड़े। कहाँ आता माथा कर पड़े, हम ठीक हो पड़े, तुम्हारे घर चल जाते। अच्छा, कतको झन के नाक में मैं सुने हंव, ऐसे मस्त मंदी में आवाज बजत रहिथे, जाना माना एकदम बहुत रात के बहुत दूर हम फटफटी चलत का। ऐसनो मत, माने मधुर आवाज में बजत रहिथे। ये सब गौर करे के, गौर काबर करथंव, ऐसे टीका करथंव, तेकर सेती गौर करथंव। पेटी बजा के गाना भर गाथे, तो जाते गौर, मैं अपन इहे तक के सीमित रहिथे। अउ टीकाकार जो कहूँ अलग राखथंव, है ना? सज्जनों, कुंभकर्ण लंबा सांस लिस। ये मन 15-16 आदमी भड़ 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 ताने वो कुंभकर्ण के नाक से होते हुए सीधा पेट में चल दिस कथे। गाड़ी अंते, डाड़ी अंते, खेदइया अंते, चघइया अंते, बइला अंते, कुलुप अंधियार, खोजा खोजा हो गया। राम सिंह, अमर सिंह, दिनेश, रमेश, सुरेश, गणेश, रामलाल, श्यामलाल, गौंटिया तने गिनो ऊपर हपट के गिर गे थे, बता। कोन हे जी? दाऊलाल हो। अरे, दाऊलाल, तैं काय करत हस? मैं हजामत बनाए ला रहेंव काका, कुंभकर्ण के। तो हजामत बाहिर में बनाते, इहाँ काय करत हस रे? मैं चूरन निकाल के, चूरन निकाल के पानी में एकर के ऊपर ढाल ला। ये करत रहेंव दाऊ, ओतके बेर सांस ले दिस कुंभकर्ण, हाँ, मैं सजवा सुद्धा भीतरी म आगे, सजवा सुद्धा भीतरी म आगे। अच्छा ठीक हे, भीतरी म आगे, तब बाहिर में जा, वहाँ हजामत बनावे। तब फिर कहिस कथे दाऊलाल, नवा नवा छुरा हे दाऊ, एको घाव ओकर नेंग नइ करे रहेंव, बोहनी नइ करे रहेंव। छुरा ल खोजत हंव, अइसे कहिस कथे, दतका बर छुरा ल खोजत हंव कहिस। तब गौंटिया डेना धर के उठे, झोट, कतका के तोर छुरा? 15 रुपया के। 15 रुपया के छुरा ल खोजत हंव। मोर 45,000 के बइला 3 घंटा हो गे नइ मिलत हे। इतना भयानक शरीर कुंभकर्ण। पूरा लंका कांड में लिखा है, वर्णन लिखा है। बेंदरा भोला मन तो कान डहर ले खुसरे के नाक डहर ले निकल जाए, नाक डहर ले खुसरे के मन मुंह डहर ले निकल जाए, मुंह डहर ले खुसरे के मन कान डहर ले निकल जाए। काबर? एती गड्ढा हे ते मेरा। हाँ, अपन मुंह ले जानो भाई। एमे तिगड्डा हे, कइसे तिगड्डा हे? तो पानी पीबे तेन तरुआ म चढ़ जाथे, चढ़थे, तो पानी कति निकलथे? एक झन आदमी सरबत ल अटकिस ना, का अइसे शब्द गोठिया पाए में हे, खेत के बात हो, प्यासी दिन, प्यासी के दिन हे, गर्मी के दिन में सरबत पियत रहे। का अइसे गोठिया के इतना दम जम के अटकी जो हे, सीधा सरबत ऊपर चल दिस। आँखी कान ऊपर मुंदा गे अउ सरबत इसने धरे थे, वो सरबत घूम के तुम फिर जाके 10 गिलास में गिर। सीधा गिलास में गिर के मैं के ककरो नहीं बिगाड़े रहे काका, ककरो नहीं बिगाड़े रहे, तो सामान एको कनी खराब। रामचंद्र की। भाई, जब मुंह में पिए हे, तो मुंह तक के रहना चाहिए ना। वो सीधा घूम के यहाँ चढ़ जाथे, वहाँ के नाक डाले। एक बात, दूसरी बात, आदमी मुंह में मिर्चा खाथे, ठीक हे, अउ झन्नाथे कति हे, कान हे झन्नाथे, एती गड्ढा ए मेर हवय, तो बेंदरा मन उही बुता करे, कान डहर ले खुसरे ना, कुलुप अंधियार हे, ए मेर आता मुंह डहर ले निकल जाए, नाक डहर ले निकल जाए। इतना भयानक शरीर कुंभकर्ण। जब कुंभकर्ण ला जगाइस, व्याकुल कुंभकर्ण कहि व्याकुल कुंभकर्ण कहि आवा, विविध जतन करि ताहि जगावा। विविध जतन करि ताहि जगावा। यही जन्म भूमि है परम पूज्य श्री राम की। यही जन्म भूमि है परम पूज्य श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। हम कथा सुनाते राम सकल गुण धाम की। ये रामायण है पुण्य कथा श्री राम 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 की। अच्छा, कुंभकर्ण ल कहे रहिस कि ते ब्रह्मा जी भगवान शंकर ह 6-6 महीना सुतत हस, सुतबे बाबू, तो अपन मन के जागबे ना, तो ओमा कोई खतरा नहीं है। अउ सब झन जानत हो, घर दुवार लोग लइका वाले हन, पुत्र परिवार वाले हन, अउ विशेष करके महतारी मन, तुमन मातृ शक्ति मन ज्यादा जानत हो, जे लइका अपन मन के उठथे, तो वो हाँसत उठथे, अउ दूसर कहूँ के जगाए म कहूँ उठथे, हाँ, तो फिर जान ले, फिर ओकर रोना मा, हाँ, तो छपना उधर धर लेथे। तब सियान मन कहे, कोरी के लइका ल झन धरे अउ नगरिया के नांगर ल झन धरे। लखन श्री रामचंद्र की जय। आंज करे, मांज करे, ले दे के सांझ करे। सब हाना काकर बर जुरे। तो समस्त, है ना, जगत में जतका भी हे महतारी मन हे, तेकर बर ये हाना ह जुरे। ये नान जगह धरते बूढ़ी दाई, मैं तो कन बूड़ के आवत हों दे, डबरी में। तो उहाँ बूड़े हे, अउ लइका के रोना म आंसू मा, वो धरे हे तेन ह बूड़े हे। कहाँ कहाँ धर परे, कहाँ कहाँ धर परे ओकर लोग लइका ला, हैं? तो लइका अपन मन के उठथे, तो दिमाग फ्रेश रहिथे, लइका हाँसत उठथे, दूसर के जगाए म कहूँ उठथे, हाँ, तो रोवत उठथे। अउ कतको झन अइसनो होथे ना, छत्तर के घलो प्रभाव परथे। परथे। कृष्ण भगवान कामा जनम ले रहिथे, रोहिणी नक्षत्र में। अपन दाई ददा ल रोवाए हो, नहीं रोवाए हे, देवकी अउ वसुदेव ल। काटी डरहूँ, मारी डरहूँ, नहीं कहे कंस। बताओ, बहिनी बर अउ बहनोई बर तलवार उठावे। तोरे कोख ले जनम लिही तेने मोला मारही, तो मोला काबर मारे, मैं तुही मार देथंव। तो रोहिणी नक्षत्र में जनम लेथे तेन ह रोवाथे। कोनो कोनो लइका के पीन पीना मारी, रिंग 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 रिंग। तो रोवत उठथे, तब वो महतारी मन के जनम हाँसत नहीं उठे रे। फेर ना करो किसे। सब रामचंद्र की जय। हाँ। हम रोवत नहीं उठत नहीं ना। दुनिया में चावत हन ते कहाँ रोबो? रोथन तो अपन अंदर से भले रोवत नहीं, संजी जी। हाँ। संता पे खाबो पी के। लखन श्री रामचंद्र की जय। कम से कम हमर मन के आना, गाना, बजाना सार्थक हो जाथे। कब? जब इसने बैठ के सुनथव, तब। ठीक? जहाँ तक कि भोजन पानी की बात है, वो तो भोजन पानी तो रोज आदमी है, रोज भोजन करथे, लेकिन रोज भजन नहीं मिले। बताया ना कि पुलिया नहीं बनाए रहिथे नदिया महानदी में, तब के मैं हाँ आवत जात। कसडोल में मंच बने रहिसे, कुआं ऊपर बने रहिसे। आज गए तेन बिहान भर तो नहीं पाए, इतना भयानक पब्लिक। लखन श्री रामचंद्र की जय। और जिंदगी में डेकोरेशन काला कहिथे, डेकोरेशन में मात्र कसडोले में देखे मैं, तब जाने कि डेकोरेशन कहिथे, लप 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 बरे, जम जम, ऐसे। भूख भाग के देखे वहाँ सजावट है, बचपन की बात। तो आज कुंभकर्ण ल कहे जैसे अपन मन के कहूँ जागबे तो कोई खतरा नहीं है, कोनो दूसर जगाही, हाँ तब खतरा है। अब चौपाई देख लो हिसाब लगा के, जब लक्ष्मण ह मूर्छित अवस्था से जाग गए, उठ के बैठ गए, और रावण जब सुनिस कि छोटे राजकुमार उठ के बैठ गे, होश में आ गे, ये समाचार ल सुनिस तो रावण ह कुंभकर्ण करा गे हे, अउ कुंभकर्ण करा जाके नानम प्रकार से ओला जगाए। विविध जतन करि ताहि जगावा। जागा शब्द नहीं लिखा है, जगावा शब्द लिखा है। विभीषण के बारे में जब हनुमान जी गिस ओकर घर के दुआरी में, तो विभीषण के बारे में जागा शब्द लिखा है। मन महु तरक करे कपि आगा, तेहि समय विभीषण जागा। अउ जागे के बारे में हाना जुरे, सब झन जानत हो माता पिता मन, कि जागिस तेने हा पइस अउ सुतिस तेने हा गंवाइस। ठीक? कुंभकर्ण सुतिस त अपन प्राण ल घलो गंवा डरिस, अउ विभीषण जागिस त पूरा लंका ल पागे। वो जागे, एकर सेती पागे। इतना सुंदर सुंदर शब्द है, हाँ? त शंकर भगवान के बारे में घलो लिखा है, राम नाम शिव सुमिरन लागे, जानेउ सती जगतपति जागे। तुमन अपन मन के जागे, अउ कुंभकर्ण हा दूसर के जगाए में जागे। एक बात अउ, ओतका बेर पंखा कूलर के बारे में गोठियावत रहेन, ते मोर व्यक्तिगत एक ठन हिसाब है। जैसे पंखा कूलर में सुतथे, त ओला जगाए बर, आवाज लगाए बर, हुदरे कोचके बर नहीं लागे। जान डरे? ओला कैसे जगाना चाहिए? बटन भला बंद कर दे। बटन भला बंद कर दे, पंखा के बत्ती खड़ा नहीं हो रहा है, सुते तेन उठ के खड़ा हो जाथे। क्या हुआ रामचंद्र की जय। ओला आवाज में कुछ, एक मोर व्यक्तिगत विचार बताता हूँ मैं, कहे उसना कौन सुते थे, जबरन उसे टेस्ट कर घरो देखे के, रात होटल वाले किसी चीज के। नान तक लइका करो, पंखा चलही माने सुतही हो, पंखा बंद होही माने तुरंत उठही। ठीक है, तो जेने जेने सुतथे, तेने मा जागथे। बात जहाँ से शुरू होथे, घूम फिर के बात उहें खतम होथे। ठीक है, हमन कहाँ ले आए हैं? टोना टार ले आए हैं, टोना टार ले आए हैं। अब आए हैं, तेने एमा ले आए हैं। अब कोनो डहर जान, चाहे ओती ल जान, है ना, चाहे एती ल जान, चाहे ओती ल जान, कहाँ जाबो घूम फिर के? टोना टार के, टोना टार जाबो। जहाँ से आए हैं, तिहें जाबो। ठीक है, ये दोनों लइका, एमन मोटरसाइकिल में 10 किलोमीटर फिर आगे निकलही, खैरी गांव, भाटापारा रोड में। तो जहाँ से शुरू होथे बात, वहीं समाप्त होथे, है ना? तो कभी कभी मन में होथे कि मैं रामायण से ही जिंदगी शुरू करे हूँ। तो भगवान उनके था, ऐसने गावत बजावत दिन हम पार। सज्जनों, अच्छा, आदमी जब सुत के उठथे, तब ओतका बेर स्क्रीन क्लीन नहीं रहे। तब ले आदमी नहीं चिन्हे, आगू में खड़े तेन ला। हाँ, आगू में खड़े तेन ला कहाँ चिन्हथे हो? नहीं चिन्हे। हो, आगे का ला रमन देथे, हैं, कका, ते हैं, कते बेर के आए, अब किथे हो? ऐसे दिखत हे कुंभकर्ण ह, जाना माना स्वयं काल ह सूत के उठ गे का। जागा निशिचर देखिय कैसा, मानहु काल देह धरि वैसा। कुंभकर्ण बूझा कहु भाई, काहे तव मुख रहेउ सुखाई। रावण ला देखिस कुंभकर्ण ह, हैं, बिहनिया ले भैया आगू में खड़े। चेहरा ल देखिस, चेहरा ल देखिस त उदास उदास दिखत हे रावण के चेहरा। ये जतकेच म, ये रे, अतकेच म हर भाव छपथे। चाहे लइका बर प्रेम हो, ममता हो, वात्सल्य हो, है ना, चाहे बीभत्स भाव हो, चाहे घृणा के भाव हो, चाहे रौद्र रूप हो, चाहे क्रोध हो, हर प्रकार के भाव ह अतके म छपथे चेहरा में। सियावर रामचंद्र की जय। वो आदमी चिन्हाथे कामा, तो आदमी चेहरा में ही चिन्हाथे। हो, वैसे ओती मुंह करके खड़े रही ना, तो आदमी पेला पाली हो जाथे, नो है ना वो, वो नो है, ओतना नहीं पहिरे हो, ओकर हेयर स्टाइल ओतना नहीं रहे। ठीक है, और वही आदमी जब ऐसे घूम जाथे, वही तो है। कब होइस विश्वास? जब मुंह एती होइस तब। अउ विश्वास कब होही, जब आदमी देखिस तब। ये चेहरा में चिन्हा आदमी हा पहचान करे जाथे। अउ चेहरा कोन बनाए हे? सुर सुरावट ल माता सरस्वती दे हे, ज्ञान ल गुरु दे हे, अउ माता पिता हा जनम ल दे हे, तो भगवान हा ये चेहरा ल दे हे। एकर सेती ककरो रूप रंग ल देख के नहीं हंसना चाही, ककरो चेहरा मोहरा ल देख के नहीं हंसना चाही, ककरो स्थिति परिस्थिति ल देख के नहीं हंसना चाही। तैं एके झन ल देख के हंसबे, एक दिन तोर ऊपर ऐसी स्थिति आही कि दुनिया तोला देखना घलो पसंद नहीं करही। लखन श्री रामचंद्र की जय। जय। सरस्वती ने स्वर दिया, गुरु ने दिया ज्ञान, मात पिता ने जन्म दिया तो रूप दिया भगवान। जब भगवान के बनाए चेहरा हे, देख, गाय ह लाल रहिथे, ओकर बछरू घलो लाल रहिथे, लेकिन माथा म ओकर सादा के टिकली रहिथे। तो टिकली कहाँ लगे रहिथे? माँ के पेट में, गर्भ में रहिथे, उहें टिकली लगे रहिथे। तो टिकली कोन लगाथे? हैं? रंग बारनी धर के भगवान जाथे। माने वो बछड़ा जन्म लेथे तब टिकली नहीं बने, टिकली वही से बन बुना के आथे। अर्थात हकीकत में जीव के साथ में भगवान ह साथे साथ रहिथे। सुते नींद में जब लइका मन हाँसथे, ठीक है, हाँसथे तो काय कहिथे, तुही मन महतारी मन भगवान ह करा, है ना? हाँ, भगवान करा खेलत हे, भगवान करा बुलाए, भगवान ओला हंसवावत हे, कहिथे नहीं कहे? नहीं तो हकीकत में भाई वो तो 15 दिन के लइका हे, हैं? वो 15 दिन के लइका काबर हाँसही हो? तो हकीकत में भगवान करा हाँसथे हो, भगवान ओला सुरता देवाथे, देख जोड़ीदार, ते मोर भजन लगाहूँ कहिथे, हैं? माँ के कोख ले मोला, है ना, धरा धाम में ला दे प्रभु, है, मोला जन्म दे दे, मैं दुनिया के दर्शन करहूँ, तोर मंदिर के दर्शन करहूँ, है, तोर भजन गाहूँ, ऐसे तैं वादा करे है, अउ देखत हँव तो अच्छा नींद भर तैं सुतत है, मोला भुलाबे झन, ऐसे भगवान करा खेलथे हो। लखन श्री रामचंद्र की जय। जय। अउ तब महतारी मन के मुँह ले शब्द निकलथे कि भगवान, हाँ, हंसवावत हे। वैसे ही वो बालक ह कोन हे? बालक घलो भगवान के स्वरूप हे। प्रेम से बोल बालक भगवान की जय। कुंभकर्ण ल बताइस रावण ह कहानी। अहो माने कैसे उदास दिखथस भैया तैं? तोर रेंगे म धरती हालथे, हैं? आज देखत हँव तैं खुद हिलत हस। उदास उदास दिखत हस, कारण का हे? फिर अकेला हे तैं। तब बताइस कुंभकर्ण, रावण ह, बहन सुपनखा के नाक कान कटा गे, 14,000 सैनिक धरती में पटा गे, अशोक वाटिका उजर गे, लंकापुरी भर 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 भुर्री अस बर गे, जर गे, लेसा गे, भुंजा गे, खुआर पर गे। लड़ाई में जाही कहिके तोला उठाएंव कुंभकर्ण। वे काटे बहन की नाक कान और जिंदा रहे जमाने में। अरे तो टूटे मेरी 20 भुजा, लाना थे शस्त्र उठाने में। तब कुंभकर्ण किहिस, बहिनी के नाक कान कटा गे कहिथस। अउ नाक कान काटे के लिए काम करिस, नाक कान कटा गे। अब कटाए नाक ह जुड़े नहीं, कटाए कान ह जुड़े नहीं। छोड़, मार गोली। राम से काबर दुश्मनी करत हवे? सीता कोन हे? बता कुंभकर्ण, ओतका बेर दारू नहीं पी दी। दारू पिए के पहली भी अच्छा बोले हे अउ दारू पिए के बाद भी अच्छा बोले हे। तो हम तो कहथन भाई, हमला कोई तकलीफ नहीं हे। हैं? ये जन रात दिन दूध दही घी खाथे, तेनो 100 रुपया नहीं गोठियावय। हो गए? अरे दारू पी के बढ़िया गोठियावत हे, तुम्हें काय तकलीफ हे? फिर अपन भी सब पिए हो, हैं? रंग रंग के सब सुने बर मिलथे, का करबे? ये जन होटल में गिस पिए रहे, आधा आँखी उघरे, आधा आँखी मुंदाए, ऐसे झुंझुरू झुंझुरू। अउ बेंच में बैठे, कुर्सी में बैठे, टेबल में हाथ कर रखे। वेटर ला बोले, "इधर आओ।" कहिए, "साहब, पानी लाओ।" एक गिलास पानी ला के मढ़ा दिस। फिर बैठे। 5 मिनट के बाद फिर बोले, "इधर आओ, तेरे को क्या बोला था?" ये कहा बैठे थे ना, "तेरे को क्या बोला था? पानी, पानी कहाँ है?" इसे कहा तो पानी ओकर आगू माड़े टेबल में, "पानी कहाँ है?" तो वेटर बताइस, "टेबल में।" अब उसने एकर पूछे के शुरू, ओकर बताए के शुरू, "पानी कहाँ है?" "टेबल में।" "टेबल कहाँ है?" "होटल में।" "होटल कहाँ है?" "लवन में।" "लवन कहाँ है?" "बलौदा में।" "बलौदा बाजार जिला में।" "बलौदा कहाँ है?" "छत्तीसगढ़ में।" "छत्तीसगढ़ कहाँ है?" "हिंदुस्तान में।" "हिंदुस्तान कहाँ है?" "धरती में।" "धरती कहाँ है?" "पानी में।" "पानी कहाँ है?" "टेबल में।" लखन सिंह। श्याम रामचंद्र की जय। बात कहाँ से शुरू होइस हे? पानी से। पानी कहाँ है? टेबल में। टेबल कहाँ है? होटल में। होटल कहाँ है? लवन में। लवन कहाँ है? धरती में। धरती कहाँ है? पानी में। और पानी कहाँ है? टेबल में। लखन श्री रामचंद्र की जय। कुंभकर्ण अतका बेर पिए को आए नहीं रहिस माता राम हो, प्रसंग के हिसाब से। क्यों गई वहां पर सूपनखा? नारी जाति ला, महतारी मन ला, बेटी मन ला, बहिनी मन ला एक अकेली कोई भी जगह में आए जाए के नो। तुमन ला लक्ष्मी माने गए, और जब तुमन लक्ष्मी हो, तो लक्ष्मी की रक्षा सुरक्षा गार्ड होना बहुत जरूरी है। सती माता, तो सती माता एक अकेली गे रहिस हे, हो गए, अपने यहाँ परीक्षा लेवत लेवत फेल हो गए, हाँ? लेवत परीक्षा हो गए फेल हो, मायापति के अचरज खेल हो। सती के मति ह जागे, पति के कहना भुलागे, परछो लेहे बर आगे, बने मुड़ भरसा पागे। लेवत परीक्षा हो गए फेल हो। पति देवता भगवान शंकर के संग में छोड़ के राम के परीक्षा लीस, राम पास हो गए, अपने सब दिन बर फेल हो गए। कंस के महतारी पवन रेखा एक अकेली जंगल गे रहिस हे, द्रुमलिक नामक राक्षस के शिकार हो गए। पूतना नानी एक अकेली गोकुल गे रहिस हे, जियत नहीं लौटी। ओकर काठी माटी में पड़ गई। सब रामायण में लिखा है। अब कोनो अकेली कही तो हम काय करबो, नोड़ा वाले में। ठीक है, नारी पढ़ेगी तो विकास गढ़ेगी, बहुत अच्छा बात है। बेटी पढ़ाओ, बेटी बचाओ, ये ठीक बात है, लेकिन बेटी को इतना भी मत पढ़ाओ कि दामाद ही मत पाओ। ये मजाक नो है, आज बहुत बड़ी समस्या है, आज दामाद नहीं मिलत हे। बेटी मन हकीकत में हर क्षेत्र में आगे है, मैं प्रणाम करत हूँ, है ना। मोरो बेटी है दू झन, एक झन पढ़ाथे, एक झन ह पढ़थे, ओके। त बेटी मन जतका पढ़े लिखे है, हकीकत में लड़का मन ओतका बराबरी नहीं करे। अब लड़की एमए, बीए, बीएससी करे है, ग्रेजुएट है, हैं? फाइनल कर रहे है, लड़का का पढ़े है, आठवीं फेल है, तो कौन सी बेटी लगे? लखन श्री रामचंद्र की जय। माने बेटी वाले पूछथे बेटा वाले ला, काय करथे लड़का ह? तो ओकर कर कोई जवाब नहीं, दाई ददा कर, काय करथे? वो मोबाइल देखथे रात दिन, अउ कोई दूसरा बूता नहीं करे। एकर सेती बहुत बड़े बड़े ह समस्या खड़ा हो गया। अच्छा अच्छा पढ़े लिखे लड़की मन बर आज दामाद घलो नहीं मिलत। लखन श्री रामचंद्र की जय। है? तो जनो, बेटी मन ला लक्ष्मी माने गए है, तो लक्ष्मी के रखवार होना जरूरी है। लक्ष्मी ला द्रव्य बोलथे, द्रव्य माने दरब, और जेन जगह दरब, तेन जगह सरप। ये सरप है, तेने दरब के रखवार है। लक्ष्मी रहिथे तेन जगह शेष नारायण रहिथे। जब तक शेष नारायण रही, तब तक के लक्ष्मी के हड़प नहीं होय। ता कुंभकर्ण ठीक बोलिस रावण ला, क्यों गई वहां पर सूपनखा, क्या काम भला था जाने का, क्या काम भला था जाने का, क्या काम भला था जाने का, क्या काम भला था जाने का। कोई तो कारण होगा ही लड़कों से नाक कटाने का। कोई तो कारण होगा ही लड़कों से नाक कटाने का। कोई तो कारण होगा ही लड़कों से नाक कटाने का। कोई तो कारण होगा ही लड़कों से नाक कटाने का। राम पालन करता, मन राम भजो। राम पालन करता, मन राम भजो। राम भजो। राम सब सुख हरता, मन राम भजो, मन राम भजो, मन राम भजो। राधेश्याम शर्मा जी के लिखे रामायण के बोले हंव अभी। क्यों गई वहां पर सूपनखा? हैं, लंका के राजकुमारी हे, दाई ददा के ओहा बेटी हे, त ककरो हा महतारी हे, ककरो हा अर्धांगिनी हे। एक अकेली जाए के नो हे। माने एक अकेली नारी जाति कहीं भी आही जाही, माने कोई न कोई ओकर साथ अप्रिय घटना घटी तय हे। शास्त्र में प्रमाण हे। सीता माता हरण काबर होय ओकर, सीता माता के? वो अकेला रिहिस तेकर सेती हरण होय। लक्ष्मण रहितिस त रावण हरण कर देतिस? नहीं करे सके। एक तो लक्ष्मण नहीं रहिस, रखवारे नहीं रहिस, तेकर सेती सीता के हरण होय। अउ काबर हरण होय? तो वो लक्ष्मण रेखा पार करे हे, तेकर सेती हरण होय। हो गे? हम सबकी जिंदगी में लक्ष्मण रेखा हे, जतका तोर खुराक हे ओतके खा, नहीं तो हरण के जगह मा मरण होही। लखन श्री रामचंद्र की जय। हैं? जतके तोर खुराक हे, ओतके खाना चाहिए। भोजन हल्का करना चाहिए। पानी बर घलो जगह बचा के रखना चाहिए। सांस घलो अपन आवाजाही कर सके। हैं? तो आदमी अपने मुंह में खा लिही नंगत अकन, त ओला पता हे, नंगत अकन खा परेंव तेने, नंगत अकन खा परेंव, तो वो सुनइया काय करही ओला जी? हैं? थारी तो आगू माढ़े रहिसे, अपन हाथ में सानत रहे, सान सान के मुड़ हन आनत रहे, तोरे हाथ में चगलत रहिसे, जीभ हन सकेलत रहिसे, खाल्हे डहर ढकेलत रहिसे। हो गे? तो खा लिही अउ दूसर करा बताथे। अब ओकर काय जवाब बताही कोन? 12 बजे रात के। लखन श्री रामचंद्र की जय। वही मैं ओतका बेर बोलत रहेंव, खाओ तो छको मत, बोलो तो बको मत, चलो तो थको मत और देखो तो तको मत। ठीक? तो आज क्यों गई वहां पर सूपनखा? तो नाक कान कइसे नहीं कटाही गा? राम ह ज्ञान हे, उहू सुंदर हे, लक्ष्मण ह वैराग्य हे, उहू सुंदर हे, सीता माता ह भक्ति हे, उहू सुंदर हे, राजा जनक रानी सुनैना के दुलारी हे, एकर सेती सुंदर हे, हम सबके महतारी हे, एकर सेती सुंदर हे। तो जब तीनों मूर्ति सुंदर हे, तो सुंदर के दर्शन होना चाहिए, सुंदरता के दर्शन होना चाहिए। मैं तो मंच में बोलथंव माता राम हो, है ना, जतका भी बहिनी महतारी बेटी मन बइठे रथव, तुमन ला सुंदरता के सूरत माने गे हे, ममता के मूरत माने गे हे। लखन श्री रामचंद्र की जय। भगवान के अनमोल कलाकृति माने गे हे तुमन ला। तो सुंदरता के दर्शन होना चाहिए। तो सुपनखा दर्शन थोड़े करत रहिसे, वो आगू में जाके प्रदर्शन करत रहिसे। हैं? सब झन जानत हो ना, रंग रंग के कठिन उतरे हे। नहीं जी? हाँ। अच्छा बात हे, जब मोर बोलना होही कठिन। क्या रामचंद्र की जय। हर एक लिए कहने की नाम हे। हाँ। मैं कोनो होही कहत रहे, दूसर होही कहत रहे, हमरे नाती हे। का करूं? ता माने दुनिया के नजर में दिखना चाहिए, भले हो दू दिन नहीं टिकना चाहिए, लेकिन दिखना चाहिए। एमा दुनिया चलत काय करे, हैं? सार्थक शब्द कोन हरे? जेन दूसर के नजर में अच्छा दिखथे, तेन ह श्रृंगार हे, अउ अपन मुंह में अच्छा लगथे, तेन ह भोजन हे। अपन रुचि भोजन, अउ पर रुचि श्रृंगार। श्रृंगार, ठीक हे। तो कभू कभू स्थिति बड़ा विचित्र रहिथे। श्रृंगार करने वाला श्रृंगार अपन ढंग से करथे, देखइया मन के, हाँ, देखइया मन लजा जाथे, भाई, वही ढंग जाए के, भाई, तुम बताओ। भले बने दिखत होही, खात होही, कि एक नहीं सुहावत होना। पूरा जाके भी बोला, चल, हई मन जाबो। हैं? श्रृंगार करिया अपन ढंग से श्रृंगार करत हे, तो देखइया ल नहीं सुहावत हे। रंधइया अपन ढंग से रांधत हे, खवइया ल नहीं सुहावत हे। लखन श्री रामचंद्र की जय। एक बार का पूछे, अम्मट सम्मट खाथस नहीं बाबू तुझे? हैं? कोनो कोनो जगह सियनहिन मन पूछथे, अम्मट सम्मट खाथस नहीं बेटा हो जी, खाथस नहीं खावत? नहीं, गवइया बजइया मन अम्मट नहीं खाय कहिथे। कोन कहिथे? नहीं, उसने कहिथे। हाँ, नहीं कहिथे, तेनो मन ठीक कहिथे, अउ कहूँ सुने हे, तेनो ठीक कहिथे। अउ हम मन खाथन अम्मट सम्मट तेनो, हाँ। मैं तो दूनों टाइम अपन घर में, दूनों टाइम चटनी खात हूँ, अम्मट खात हूँ, है ना? हाँ? अब आज हम थोड़ी बैठे अम्मट में। बेरा कुबेरा नहावत हस, बेरा कुबेरा खात हस, बेरा कुबेरा सुतत हस, सुते कोई टाइम नहीं है, शरीर ला आराम नहीं मिलत हे, शरीर में गर्मी भर गे, तब आवाज बैठथे। मोर आवाज ह 12 महीना अतके पानी। लखन श्री रामचंद्र की जय। तो कतको जगह में सियनहिन मन पूछथे, प्रणाम करो कर मन के, है ना? पूछे के, चाय बनवाओ भैया, कई जगह कहिथे, चाय बनवाओ, बनवा नहीं, तो दूध वाले बनवाओ, धन लाल चाय बनवाओ। काबर कतको झन मन आज भी दूध वाले चाय नहीं पिए। ओम सिर्फ मुंह के स्वाद है वो दूध वाले। पेट खराब उही करथे, ठीक है? लाल चाय, तो लाल चाय दे देते हैं, दिन भर पियत रह, जरा भी रिएक्शन नहीं करे। लखन श्री रामचंद्र की जय। अउ हमन बाहिर बाहिर घूमत रहथन त कतेक ला खाबे, चाय पी ले। गाड़ी रोक लवन में चाय पी ले। ओती बताए ना कल वाला, वो तो डेरा है मन मन के सर कर दिया रहा। आती जाती तो छुरा हट जाथन, गरियाबंद जाथन, तो बिल्कुल एक गिलास पानी पिए बर वहाँ गाड़ी रुकथे अकलवारा में। पुनः मैं नमन करत हूँ गुरुदेव जी ला। प्रेम से बोल सतगुरुदेव भगवान की जय। जब कुंभकर्ण बोलिस कि ते अच्छा काम नहीं करे भैया, जगदम्बा है, जगत की अम्बा है, अम्बालिका है, तेकर हरण करे है। अउ हरण करे के बाद ते लंका के भलाई चाहत हस। पराई नारी माँ के समान है, पराई नारी बहन के समान है, पराई नारी बेटी के समान है। इतना सुंदर शब्द है। पर धन पत्थर मानिए, पर स्त्रिय मातु समान। इतने में हरि ना मिले, तो तुलसी झूठ जुबान। ये तो बरत आगी में छलांग लगई डरे हे, 95% भुंजई गे, 5% अउ भुंजावन दे। अउ 95% जल गे, तो वो माटी दे।